आई अभी के जन समय चल रहा बा, निमन आदमी के अपमान होता। कितना सुंदर हमनी के बिहार के धरती है, जेकर बखान देवता ऋषि मुनि से भी ना भइल। यही बिहार के धरती पर बड़े बड़े ऋषि महर्षि लोग चुन के पूरा विश्व में सबसे बेसी हमनी के बिहार के धरती पर देवता ऋषि मुनि लोग आई। हमने बिहार के भोजपुरी भाषा में इतना दम लगी, भोजपुरी भाषा बोलला पर गारी भी देला पर लोग के नीक लागत। यही आज बिहार के धरती पर आज कहू ऐसा ऐसा काम होता जन की सुनला पर मन घिनौना हो जाता। निमन आदमी के जियल काल भइल जाता, कुकुर सिया रंगदार भइल जाता। यही प्रयोग गीत बा भैया लोग से प्रार्थना रही, हम व्यास बलराम यादव की एक एक बाणी पर ध्यान देव सभे कि नीमन के जिंदगी कैसन बा। आरे नून से सस्ता खून भइल बा, नून से सस्ता खून भइल बा। अरे देखी आंख पसार की, अरे देखी आंख पसार की, दुनिया में बदनाम भइल बा। अरे सुंदर नाम बिहार की, दुनिया में बदनाम भइल बा। सुंदर नाम बिहार की, दुनिया में बदनाम भइल बा। निमन लोग गलती करता, खराब कर बात हटाई। ये आखिर काहे निमन आदमी के जिंदगी नून से भी सस्ता खून हो गया। लोग कबो चाहता तबे मर्डर कर देता ना जी। नेता मंत्री प्रशासन के कारण दुष्ट समाज भइल। प्रशासन बा अगर वो ठीक टाइम से कह दे कि हे पर कोई हमरा के धमकी दिले बा, ओकरा हमरा घरे घरे डकैती करे आवता, तो प्रशासन उस समय पर नहीं आवत ना। तो क्या आधा घंटा पहले आवत रहे ना तो बाद में। कहे अगर पकड़ा गई के बाद कोनो नेता मंत्री के फोन चल जाता तो छोड़ दो मेरा आदमी, तो उसको छोड़ दिया जाता है। नेता मंत्री प्रशासन के कारण दुष्ट समाज भइल। अपहरण छिनताई मर्डर होता, गुंडा राज भइल। लोगवा के जिंदगी बमुर्गी, आर लोगवा के जिंदगी बमुर्गी। अरे बकरा कुकुर सियार की, दुनिया में बदनाम भइल बा। अरे सुंदर नाम बिहार की, दुनिया में बदनाम भइल बा। सुंदर नाम बिहार की, दुनिया में बदनाम भइल बा। हमने के धरते बकरी खोसी के टाइम दिहल जाता था, निमन आदमी के टाइम नहीं दिया। कब किकरा की मार दी यह लिखना। गांव नगर घर गली गली में पाउच के भरमार भइल। हालांकि नीतीश जी शराब बंदी लगा दिल। ई कौन बंदी है महाराज? शराब बिकात नहीं खे, शराब ना लोग पी। आ तबो गांव घर घर जाई तो कहा नहीं खेल, सारा लोग पियते बा। होम डिलीवरी हो गई बा। अरे वह कहता शराब हम बंद कर दहनी, तो बंद हो तो लोग पियत कहाँ से बा? अगर कार्रवाई करी तो पूरा करी,
फैक्ट्री जोन बा शराब के कहल जाता कि शराब वो नहीं बनाता वही में बनता। ये कौन बंदी है जी? इससे तो सबसे बेसी हो गया कि फिर शराब पिए वाला के जहाँ 50 रुपये लगता तहाँ बेके 2.5 से देखे पी रहा बड़े। तो गांव नगर घर गली गली में पाउच के भरमार भइल, शेर लुकाइल फिरे भैया, सियारा भैया रंगदार भइल। तो का कहीं केकरा से कहीं अर सेखी तनी विचार की, दुनिया में बदनाम भइल बा अरे सुंदर नाम बिहार की, दुनिया में बदनाम भइल बा। यह लेकिन रास्ता बिहार में जे पर गाड़ी जाती है वो रास्ता नहीं बनत। अगर बनता तो 4 किलोमीटर बनता तो 6 किलोमीटर में टूटल बा। आ खेता खेती के रास्ता देखी, आहा वो ईटा बिछावल जाता वो का, आ रोड बनवाओ जाता जब गाड़ी नहीं खेत तो लोग भौई से बनल बा। कहीं कहीं देखे न गाँव नगर में जाना पड़े यातायात नहीं खे वो बना दिल बा, ढलैया हो गई बा, आ ले जाके ऊपर गोहरा पोथले बा ना जी, भौई से बांधता। आ रउआ ध्यान नहीं देर कि कहाँ के बनावल जरूरी बा कहाँ के ना जी। रास्ता उभड़ल खा भड़बा, ईटा पत्थर छिटाइल बा। रास्ता उभड़ल खा भड़बा, ईटा पत्थर छिटाइल बा। आ कहीं चटावल बायल कतरा, कहीं पे मन सटाइल बा। जन मेहरार लोग गुदरा में पेवन साटेला, ओंगन रास्ता की ठिकरा दे देते लो, रिपेयरिंग करला का करते हैं चिप धके आ ओकरा के बराबर करते है ना करते तो लोग टूट जाता। तो चारू पली चित हो जइबू, अरे चारू पले चित हो जइबू, जन चलो तुझार की। यह बिहार का हमारा विशेषता बा। 10 से स्पीड हाके गाड़ी रोडे पर पलटी मार दी, एमे झाड़ के चल के संभल के ना चल तो कब पटकनिया खाइबो कोनो ठीक नहीं के। चारू पले चित हो जइबू, अरे जन चलो तुझार की, दुनिया में बदनाम भइल बा। अरे सुंदर नाम बिहार की, दुनिया में बदनाम भइल बा। इसे तमाम श्रोता समाज से निहोरा रही कि रुआ समनी पर विचार करी, निमन बात सुनी, निमन काम पर ध्यान दी। हमरा संजीत मोधेसी ऑफिशियल जी के चैनल के लाइक सब्सक्राइब करी। निमन के रुआ सम्मान ना करे, निमन के सपोर्ट ना करे तो खराब अब सुने तो रौरो खराब हो जाए, परिवार खराब हो जाए। इसे हम कहे कि ना रुआ निमन पर ध्यान दिया, निमन बात सुनी ना जी। आ सब कोई के हमरा बलराम यादव की तरफ से हाथ जोड़ के बार बार प्रणाम बा, प्रणाम स्वीकार करिए, आशीर्वाद दी कि